श्रीमते रामानुजाय नमः। श्रीमते निगमान्तमहादेशिकाय नमः। श्री दोम्बविल्लि श्रीनिवास पंचश्लोकी श्रीमद्वेंकटनाथ देशिक शिरोरत्नप्रभो तुल्लसत् लक्ष्म्या वेंकटशैलराट्टयितया जुष्टोदयारूपया बोम्बापत्तन भागधेय महित श्री दोम्बविल्यांपुरी श्रीवासोऽभिनवालये विजयते दाताश्रितेभ्यः श्रियः लोकाः पादारविन्द द्वयमिह नमता नन्दता विन्दतेष्टं श्रीशहतिष्ठन् समस्तप्राणतवशकरं त्वेतदेवेति हस्तात् संसाराम्बोधिसन्तारणम् अतिसुलभं नात्यगादस्त्वियानि त्यक्तं विन्यस्तहस्तं कटितट उरुगायो नु गृहान्ति भक्तान् त्यक्त्वानन्दपदं तत्परममिह समायादसौ श्रीनिवासः ब्रह्माण्डे वेङ्कटाद्रौ सुकृतिपरिचिते सर्वसम्पत्समृद्धे पुण्यक्षेत्रैककेन्द्रे चिरतरमत सर्वत्र शक्तिप्रदानात् मूर्तिराविश्य सर्वप्रदयः लसतात् सर्वदा सूर्यचन्द्रं श्रीशैले श्रीनिवासः परमकरुणया नित्यवासाभिलाषी नानादेशीयभक्तैः उपचितसुकृतैः सेवितो भीष्टदायी प्रेन्दां कालक्रमात् यः समुचितनगरे तत्र तत्र स्वशक्त्या पादुर्भूयाखिलेभ्यो ददतुलफलं भ्राजते स्वेन भूम्ना श्रीमद्वेदान्तरामानुज गुरुवर निर्मापिते मन्दिरेऽस्मिन् स्थेयान् श्रीशैलवासी विलसतु सकलाभीष्टदः श्रीनिवासः आचन्द्रार्कश्रितेभ्यः शुभगुणमहिताः सन्तु दीर्घायुषः ते श्रीमत्यां दोम्बविल्यां शुभदतिरनुयात्वन्वहं क्षेमदात्री स्तुतिर्यमनवद्या पञ्चपद्या फलाप्त्यै जयतु विबुधनुत्या सर्वदा सर्वदेशे गुरुवरपदपद्मा सेवि गोपालगीता पठत सुमनसेमां सर्वदा सिद्धिदाः स्युः इति श्री दोम्बविल्लि श्रीनिवास पंचश्लोकी समाप्ता।